के बाबोला का कहत करी घमे घमे काम हमर जोर गइल चाम। अरे कहां जरल बाबू करी घमे घमे काम हमर जोर गइल चाम। ले ले ऐता किरमिया गोराए वाला। इससे पहले तो कबो ना कहत रहला कि हम गोर हई हम सुंदर हई। अरे तो ऐसन बटले बाड़ू तो कहे के कौन जरूरत बा। अच्छा अच्छा कि कंजूसी ना करत रहा। अरे नहीं हो तोहर कसम। और सुना इतने कमी ना बा भाई हम बताओ तनी ना काहे के कंजूसी करत रहा। बोला बोला सुना बोला। ओजन घट गइल मोर बड़ा भइनी कमजोर।